ना हंसिया, ना टंगिया, ना लौड़ी, अच्छू अउ बच्चू के जोड़ी। आज हमन ह हमर गांव म राम जी के शोभा यात्रा यानी कि राम रैली निकालबो। हाँ, हाँ, ओकरे बर तो आए हन गा मुनीम। तब बेटा अच्छू बच्चू, तुमन से मोला निवेदन हे कि ये रैली म कोई भी दंगा फसाद नहीं होना चाहिए, त ओकर देख रेख ला तुमन करिहा। अरे तैं टेंशन मत ले गा मुनीम, कोई दंगा फसाद नहीं होय। जेकर अच्छू बच्चू मन खड़ा हो जाथे ना, तेकर कोई तीन पांच नहीं गोठियाय। हाँ, हाँ, जानत हंव बेटा। तेकरे बर तो मैं तुमन ला बलाए हंव रैली म। डीजे लगवाए हन तेमा फुल नाचना हे अउ पूरा देख रेख करना हे। अरे हाँ, हाँ, ठीक हे, तैं ओकर टेंशन मत ले गा मुनीम, करिया काका जिंदाबाद। हाँ बेटा करिया, ठीक हे। अरे मालिक, ये मन ला बलाए हस त कतका कतका पेमेंट दे हस गा? आज के महू ला एक्स्ट्रा पेमेंट देबे। ये मन सब के सब जनसेवा करत हे बेटा दुकालू। ये मन सब के सब फ्री में करे लागत हे। कबे त इमन के लिस्ट में तोरो नाम ला जोड़ दहा। अरे हाँ, हाँ, हमन सब फ्री में करत हन गा दुकालू, राम जी के रैली हे ता। हाँ, मोर कहे के मतलब उसना थोड़ी ना हे मालिक। मोर कहे के मतलब हमर गांव के लइका मन एकदम अच्छा आदमी हे भाई। सब के सब फ्री फोकट में भगवान के सेवा में लग जात हे। नहीं तो आज के डेट में कोन फ्री में करने वाला हे असना असना ला? हाँ, हाँ, मोला ऐसे लगत रहिस कि तेहा पैसा मांगत रहे। अरे बाबा, नहीं मालिक, नहीं, नहीं। हाँ, हाँ, तब तो ठीक हे। हाँ, तो मैं काय कहत रहें? हाँ, त आज के ये रैली हा 20 ठार गली ले होते हुए निकलही। हाँ, हाँ, ठीक हे गा मुनीम। काबर कि हमन के गांव के अधिकांश जो बस्ती हे, ते 20 ठार गली में हे। हे ददा, बीच एक ठार गली काबर ले गया? भाई, ठार गली में वो बोरिंग नहीं हे, तेकर कोलकी गली हे। खोलू मन के घर कोती, वो बस्तियों में तो कतका आदमी रथे ना भाई। कहाँ बेटा करिया, 8-10 घर तो हे। साला मुनीम, तोला 8-10 ठा घर ह कम लागत हे। बेटा करिया, लेकिन ओती के घर मन तो पूरा झोपड़ पट्टी हे, ओती के मन कोनो नहीं आय देखे उसना। ओती के मन सब तो कमाए खाए जाथे। अरे हावय, सब हावय गा। भैया, राम भगवान के रैली निकालत हे त सब कोई ले दर्शन करे बर मिले, तसना रैली निकाले ना भाई। तुमन पाप बोहाए बर काबर निकालत हे, गरीब अमीर झोपड़ पट्टी का के? हाँ, हाँ, करिया भाई के बात में मैं पूरा सहमत हाँ। अब करिया काका बहुत गोठिया डरिस, अब मोला गोठियान देवा। भाई, ये बे करिया काका, अब तैं करबोंगी टूरी के ना पीछे ला छोड़ दे। ये करिया काका के सोलकी गली में लेगे के मतलब ये हरे कि ओकर माल हे ना, वही अंगत रथे। हाँ? ठीक, तभे करिया सोलकी गली, सोलकी गली कहत हे। साला करिया ओती बनी जाय रैली हा। सीधा ठार गली जाही, मतलब ठार गली, मुनीम कह दिस ता। साला हो, महू दर्शन पानी हो जातिस कहत हंव त तुमन ताक ले बिगाड़ देथा। चला, चला, चलबो। अब फुल नाचत कूदत जाबो। हाँ, हाँ, चला। बोल राम भगवान की जय। आवा, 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 आवा। हरद्वार बाबू हो, एमन लान देवा, पूजा करन देवा भगवान मन हे ते मन के। जावा ओ दीदी बहिनी मन, जावा, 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 जावा। आराम से पूजा करा, आराम से। जाओ दीदी, तहू जावो। जल्दी जल्दी पूजा करके निकलत जावा, काबर कि भीड़ बाढ़त जाही। अउ हमन ला पूरा बस्ती भर ला घुमाना हे, इच करा ला नहीं। हाँ, हाँ, मुनीम सही कहत हे, जल्दी जल्दी पूजा करके निकलिहा ओ दीदी बहिनी मन। चला, चला, घुमावो दीदी, उसरावो। बेटा अच्छू बच्चू, तब तक तुमन ह एको दू ताल गाना चला के नाचा, ताकि पारा मोहल्ला के जतका झन आदमी मन ला पता चल जाए कि एमन ले राम रैली नाहकत हे कके। हाँ, हाँ, ठीक हे गा मुनीम, ठीक हे। चला रे, गाना चलावा रे। रथे घर म। हाँ। अउ बड़का दाई, हमन ह ना राम रैली निकाले हन, राम रैली। ये बने तो ए गा, तभे बने मरत ले बाजा ला बजात ह गा। अरे निपोरवा हो, त तुमन राम रैली निकाले ह, त तुंहर राम भगवान कहाँ हे? अरे काकी, मोर पीछू ला तो देखा। अरे निपोरवा मुनीम, दिन भर बिचारा ल छाता ल धराय रथस अउ मोर पीछू ल देखा कथस। अहो बड़का दाई, मुनीम बबा के कहे के मतलब ए हे कि ओकर पीछू म रथे ना, तेमा गोल्डी अउ बारूद ह ना राम भगवान बने हे, ओकरे रैली निकाले हन। ये, ओती ला तो मैं देखबे नी करत रहें। त ये कहाँ जाही तुमन के रैली ह गा? अरे बड़का दाई, ये रैली ह ना हमन के गाय घर किंदरही। अजी काकी, ये रैली ह ना गाय घर म किंदरही। ये ह राम भगवान के शोभा यात्रा ए, ये म कोई भी शामिल हो सकत हे। अरे हाँ, हाँ, कोई भी शामिल हो सकत हे बड़का दाई, कोई भी। ये रुका त, रुका त, महूँ पूजा वा कर लेथँव राम भगवान अउ लक्ष्मण भगवान के। हाँ, हाँ, का बनही काकी, का बनही? अउ आज रात के हमर पारा म रामलीला होही, रामलीला। त फुल जनसंख्या म आना हे अउ रामलीला के आनंद उठाना हे। हाँ, हाँ, ठीक हे गा, ठीक हे। ए नोनी, पूजा के थारी ला सजा के ला ना वो। शोभा यात्रा निकले हे राम भगवान के, चल एती तहूँ पूजा कर ले। त संगी हो, हमन के अगला वीडियो रामलीला वाला होही, देखे आहा। अउ मिलथन अगला वीडियो म, काबर कि ये वीडियो बेकार हे, मैं जानत हँव। ये वीडियो म मजा नइ आए, एकर बाद अच्छा वाला स्टोरी लाबो। जय जोहार।